प्रेमे पूजा तणि हरिजन पुरि स्वामी ने स्वामिने रहि गयो अपशोष मत्दि मोरे धर्या असंख्यात का अवतार काज निमित नवा निर्धार जड़ स्थल मा जान जो अवतार धरिया अनेक सर्वे जीवने सुख आपवा वा हो होय न होय एक सेवक ने सेवी सुख लेव केव थया पूरण काम आगन मोटा अवतार रे प्रगतयागन श्यामा महामोटा मत्स्य अवतार पणरया ते जड मोजार रे नमडाय रे वण मणि अज्ञान न जाय रे अन्न जड़ अंबर आभूषण रे तेल फूले सुगंधी पण रे अतर चंदन पुष्प निमाड़ा रे तेने पूजी शूथ या सुखाड़ा रे कर का जीवना काजरी पक्षी पधर धाम महाराज रे कछ प्रभु पण कृपा करी रे आव्या जन अर्थे तन धरी रे जे अर्थे आव्या अविनाश रे करो ते तने ते वो समास रे बहु जीवने अर्थन न आव्या रे आवी देव दानव समझाव्या रे वपुवारह वाल मेली धुरे पृथ्वी नुते कार्य की धुरे तेने पण बीजा बहु मडी रे सुख नली दुसे विने वडी रे ी हरुपन रे भारी उ धर्यानि जन रे क्रोधे भर्या भयंकार रे किमसे विषके नर नार रे वामन धारी रे लिभि पृथ्वी धारी रे बलि बोले बांध्यो बहु पेरे रे पछि वर दैवस्या गेर रे परशुराम रूपे प्रकट भै रे करी नक्षत्रे पृथ्वी लै रे मासहु नो न थयो सुख न पामिया दासरे रामरूपरी थया राजरे करा मोटा मोटा बहु राजरे ते तोल ला खोटे काणि रे देव मान जाने रे बाण दीन दास रही पास रे पूजी पूरी करी नहीं आश रे तू आपने ओ शिंगल आए रे राके राजाने के म पूजाय रे कृष्ण अवतार मां क्रीडा रे तारा ए अवतर धरि रे ते जेवत पुराणे प्रसिद्ध रे लखी व्यास जी बहु विधर रे दीदा से बकने सुख पारि रे सेवी सुख पाम्या नर नारी रे बड़ा ए मन ए मन रया रे पछी राजा अदि राज थया रे प्यारे सहुने मरानो सुख रे नर युथ युदासन दुख रे बुध कल की बे अवतार रे प्रयोजन पृथ्वी मो रे ते तो करिलिए जारे काम रे પાછા પધારે પોતાને ધામ રે એહ આદિ બહુ અવતાર રે તે તો અવતારી નાની ન રે પણ સર્વે રીતે સુખકારી રે તે તો પુરુષોત્તમ અવતારી રે તે પોતે પધાર્યા છે આજરે अक्षर धाम धामी महाराज रे माटे सर्वे तेसे से वारे। आज अल बेलो थया छे के वारे सहु जननी पुरवा हमरे आव्या आपे कहूं कन रे सहु जननी पुरवा हमरे आज्ञा या गन